হয় প্ৰথমে আমাৰ বিটেডি বুলি ক'ব লাগিব ন বড়োলেণ্ডলৈ বহুত বহুত ধন্যবাদ আৰু গয়াৰী ছাৰলৈ মোৰ ধন্যবাদ আৰু জুৰি আৰু মোৰ সংগী আছে গংগা আৰু ভাল লাগিছে আজি প্ৰথম দেখিছোঁহি একচুৱেলি আমি কাবাডীৰহে আছিলোঁ এই খেলখন দেখি খুব ভাল লাগিছে ডেমো চাই আছোঁ এতিয়া এইখিনি চাই আমি যিহেতুকে আমি এতিয়া অসমত আমি প্ৰত্যেকখন জিলাতে গৈ যাতে আমি সেই প্ৰচাৰ কৰিব পাৰোঁ তাৰ বাবে আমি আজি আমাক মাতিছে ইয়ালৈ ডেমোখিনি চাই জুৰি বাইদেউ আছে আমি ডিষ্ট্ৰিক্ট গৈ আমি আৰু যিমানখিনি আমি আগবঢ়াই নিব পাৰোঁ সেইটোলৈ আমি অপ্ৰাণ চেষ্টা কৰিম আৰু ভাবিছোঁ সুন্দৰ সকলোৱে আগুৱালি ল'ব ল'ৰা ছোৱালী আৰু ভৱিষ্যত কামনা কৰিছোঁ আৰু বিশেষকৈ মই কাবাডীৰ হৈ অলৰেডি মোৰ পৰিচয়টো দিলে আৰু ক'বলগীয়া একো নাই সেইখিনিয়ে মোৰ আজিলৈ থেংক ইউ ধন্যবাদ আমি অসমৰ কামৰূপৰ হয় আমি নিজে খেলোঁ এটা নেশ্যনেল প্লেয়াৰ হয় মই খো খোৰ আছিলোঁ আৰু এতিয়া খেলৰ লগত জড়িত হৈছোঁ যে ফেডাৰেশ্যনত আছোঁ আমি টেকনিচিয়েল হিচাপত আছোঁ আমি এই খেলৰ বিষয়ে শুনি পেলাই আমি অসমত যিকেইখন ডিষ্ট্ৰিক্টত এই প্ৰচাৰটো নাই এই চকবলটো খুব সুন্দৰ খেল এখন আমি ডেমো আজি চালোঁ ডেমো চাই ভাবিলোঁ যে কোনো ধৰণৰ ইঞ্জুৰি নোহোৱা এখন খুব সুন্দৰ টেকনিকেল খেল গতিকে এই খেলখনৰ আমি অলৰেডি কম্পিটিশ্যনটো হৈছে মেডেল পাইছে আমি গম পালোঁ যিখিনি ডিষ্ট্ৰিক্টত আমাৰ এতিয়া প্ৰচাৰ নাই সেই প্ৰচাৰ প্ৰসাৰ কৰাৰ কাৰণে আমি ডেমোখিনি চাই পেলাই যাতে প্ৰত্যেকখন ডিষ্ট্ৰিক্টত যিকেইখন ডিষ্ট্ৰিক্টৰ লগত আমি ইনক্লুডেড নাই সেই ডিষ্ট্ৰিক্টখনলৈকে গৈ পেলাই এই খেলাখন দেখাই তাত খেলুৱৈ আমি নতুন খেলুৱৈ ওলাই পেলাই যাতে এই খেলখনৰ এটা জৰি কৰি পেলাই অসমৰ হয় আকৌ আমি অলিম্পিকলৈকে পদাৰ্পণ কৰিব পাৰোঁ সেইটোত আমাৰ ইণ্ডিয়া গভৰ্ণমেণ্টৰ পৰা যাতে আমি ইণ্ডিয়াৰ টীম এটা বনাই অলিম্পিক পদাৰ্পণ কৰিব পাৰোঁ তাৰলৈকে লক্ষ্য কৰি মই ক্ৰীড়া ভাৰতীৰ ফালৰ পৰা ডিষ্ট্ৰিক্টৰ মই এজন ভাইচ প্ৰেছিডেণ্ট তো সেই হিচাপতো আছোঁ আৰু খেলুৱৈ হিচাপতো SLCৰ লগতো জড়িত হৈ আছোঁ গতিকে এই খেলখনৰ যাতে গোটেই দিশটো চাই পেলাই আমি খুব সুন্দৰভাৱে আমি এই ডিষ্ট্ৰিক্টে তাক আমি লৈ পেলাই খেলৰ টীমখিনি আমি উলিয়াব পাৰোঁ খেলুৱৈখিনি ওলাব পাৰোঁ সেইটোৱে আমাৰ মেইন প্ৰধান কাম আৰু তাৰ বাবে আমি আজি বিটিটি আহি পেলাই মেমৰি ছাৰৰ ইয়াতে আহি উপস্থিত হৈছোঁ আৰু আহিয়ে খুব ভাল লাগিছে তেওঁলোকৰ যিটো আপ্যায়ন আমাৰলোকে আপ্যায়ন কৰিছে আমাক যিখিনি তেওঁ মৰম আদৰ দিছে খুবেই ভাল লাগিছে যিটো ভৱিষ্যবাণী আমাৰলোকে ৰাখিছে সেইখিনিও মানে আমি আপ্যায়িত সাংঘাতিক মানে আপ্যায়ন হৈছোঁ তেখেতৰ যিটো আমাৰ প্ৰতি তেখেতৰ শ্ৰদ্ধা আৰু আমিও তেখেতক শ্ৰদ্ধাঞ্জলি কৰিছোঁ যে এই খেলৰ লগত যদি এই খেলুৱৈখিনিক তেওঁ আগুৱাই নিয়াৰ কাৰণে আমাৰ লগত জড়িত হৈ এই ডেমোখন দিছে আৰু ডেমোখন দিয়াৰ যিটো গুৰুত্বপূৰ্ণ বিষয় সেই বিষয়টো যাতে আমি অন্য ডিষ্ট্ৰিক্টলৈকে প্ৰচাৰ কৰিব পাৰোঁ সেইখিনি আমাৰ মেইন উদ্দেশ্য সেইটো লৈ আহিছোঁ খুবেই ভাল লাগিছে যিহেতুকে এটা ইনজুৰ নোহোৱাকৈ এখন খেলুৱৈৰ যিটো আমাৰ সুলভ মন সাংঘাতিক বহল মন খেলুৱৈবিলাকৰ গতিকে সেই খেলুৱৈৰ দৃষ্টিভংগীৰে যদি আমি চাওঁ এজন খেলুৱৈ গঢ়াৰ কাৰণে এই খেলখন খুব সুবিধাজনক অভিভাৱকসকলে এই খেলখনত তেওঁলোক পদাৰ্পণ কৰিব দিব কাৰণ যিহেতুকে বডি আমাৰ বেছি ইঞ্জুৰি নহয় আৰু খেলৰ যিটো টেকনিকেলি যিটো স্পীড যিটো আমি 3 ছেকশ্যন ক'লে মানে 3বাৰ আপোনাৰ এইটো পাছ কৰিব পাৰি 3 ছেকেণ্ড মাত্ৰ হাতত ৰাখিব পাৰি বলটো গতিকে এটা খুব টেকনিকেলি খেল এটা কম সময়ৰ ভিতৰত এজন খেলুৱৈ যিটো বডি স্পীডনেছ সেই স্পীডনেছটো দেখিব তাতে গতিকে সেই স্পীডনেছটো আনিব লগা হ'লে এজন খেলুৱৈ নিজকে মেইনটেইন কৰি ৰাখিব লাগিব আৰু যেতিয়া আমি আমাৰ বডিটোৰ লগত মেণ্টেলিটি আমাৰ গোটেইখিনি আপোনাৰ এটা সুন্দৰ পৰিৱেশ থাকিব সুন্দৰ নাগৰিক গঢ়িব গতিকে সেই সুন্দৰ নাগৰিক হ'লে দেশখন উন্নতি হ'ব সেইটো আমি দেখি পালোঁ খেলখনৰ ক্ষেত্ৰত গতিকে খুব উৎসাহিত আৰু খেলখনৰ বিষয়ে জানি খেলৰ যিটো মানে টেকনিকেলিটাৰ সেই টেকনিকেলিটো গম পাই আমি খুবেই ভাল লাগিছে আৰু যথা সময়ত আমি ভাবিছোঁ আগন্তুক সময়ত এই খেলটো প্ৰচাৰ প্ৰসাৰ কৰি আমি খুব সুন্দৰ সুন্দৰ খেলুৱৈ আমি গঢ়িম বুলি আমি প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ আৰু বাইদেউ আহিছে তেখেত অলকা চৌধুৰী তেখেত আমাৰ প্ৰথম অসমৰ কাবাডীৰ গ'ল্ড মেডেলিষ্ট মহিলা প্ৰথম গতিকে তেখেতে ইমান দিনে মানে খেলৰ লগত যদিও খেলখিনি চাই সেই টিভিৰ লগত বা ফিল্ডত তেওঁ নিজে জড়িত হোৱা নাছিলে গতিকে তেখেতৰ যিটো স্পীড সেই স্পীডটো মই পাই এইবাৰ মই আনিছোঁ যে এই খেলখনত তেখেতে যিটো ডেমো থাকিলে
তেখেতো বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টলৈ গৈ এই খেলুৱৈ ওলাবৰ কাৰণে তেওঁ মানে এটা মানে হেৰি দিলে, আমাক প্ৰতিশ্ৰুতি দিলে। গতিকে বাইদেৱে ক'ব, বাইদেউ খুব সুন্দৰ ভাল খেলুৱৈ আছিলে আৰু তাৰ বাবে অসমৰ সুনাম কঢ়িয়াই আনিছিলে, প্ৰথম অসমৰ গ'ল্ড মেডেলিষ্ট। গতিকে তেখেতৰ যিটো স্পীড, সেই স্পীডনেছটো এবাৰ এই খেলখনত তেখেতে প্লেয়াৰ ওলোৱাৰ কাৰণে সম্পূৰ্ণভাৱে দিব বুলি মই আশা ৰাখিছোঁ। তেখেতে ক'ব কেনেকুৱা পালে খেলটো সেইটো। जिहेतु दिनै नुखाबाय जोंनि गेजेराव गोबां माने मेडेलिस्ट प्लेयारफोर फैदों, सोरबा काबादि सोरबा ख'ख'। बिथांमोना जोंजों कन्टेक्ट खालामबाय थादोंमोन आरो गोबां अलिम्पिकनिबो माखासे मेम्बारफोर फैनो दङमोन। बिथांमोना माखासे उसुबिदानि थाखाय फैथ'नो हायाखिसै, गुबुन गुबुन जायगाफ्राव इभेन्ट जाबाय थादों होननाय खोनादों। थ' दिनै बिथांमोना नायनानै जों जिहेतु मोनसे सिन्था खालामबाय थादों जे दिनै सकबलखौ क'क्राझारल' नङा, अकल जोंनि बिटिआर बड'लेण्डआवल' नङा, जिहेतु जों बेखौ सारा आसामावनो बोरै जोङो गोसार होनानै जों बे गेमखौ बयनिबो नोजोराव जाहाथे मोजां मोनसे इभेन्ट खालामनो हायो, बे उद्देश्यआ जोंहा दंखायोमोन। आरो बिनिखायनो बिथांमोनखौ जों लिंहरदों आरो बिथांमोनखौ जोङो बिथांमोना खोब मोजां मोनदों आरो बिथांमोना फैनानै निस्सय बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब खालामनायनि खोथा बुंदों। आरो बिथांमोना मोनफ्रोमबो आसामाव जिहेतु जोंखौ दा डेम' बिथांमोना मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जि जायगाफ्राव जों डिस्ट्रिक्ट बानायाखै, दाबो एप्लिकेसन हराखै, बे जायगाफ्राव बिथांमोना जोंखौ सहाय खालामनायनि खोथा। आरो बेहाय जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव एप्लिकेसन खालामगोन आरो थाबैनो जोङो आसामाव जिहेतु जोंहा दासिम आसामाव 10थाल' जोङो डिस्ट्रिक्ट दङ, दा 10था डिस्ट्रिक्टनि जोङो जायगायाव दा बारायनो नागिरबाय। जिहेतु जों सानदों हानायमानि अल आसामाव जेसेबां डिस्ट्रिक्टफोर दं बे डिस्ट्रिक्टआवनो जों बे गेमखौ हरनो नागिरदों। आरो डिस्ट्रिक्टआ जोंना कमप्लिट जाजोबखांनायनि उनावनो जों मोनसे अल आसामाव जों सबसे टप मोनसे गेम जोङो टुर्नामेन्ट फाथिनो थांगासिनो दं। आरो बेजों लोगोसे जोङो बे गेम जोबनायनि लगावनो जोङो नर्थ इस्टनि जिखिनि मोनसे जोङो माने माबा दङ, माने फेडारेसन दानांगौ, बेखौबो जोङो दानानै होसिगोन। मानोना जोंना इण्डियाआव दा मोनफ्रोमबो जन हिसाबै बेबायदि गेम जागासिनो। जोंहाबो नर्थ इस्टआव जोंहा गासै 8टा स्टेट दङ। दा बे 8टा स्टेटआवबो जोंहा मोनसे टुर्नामेन्ट फाथिनांगौ, बेनि दायथ'आबो जिहेतु आंनाव दं हिसाबै जोङो मोनफ्रोमबो जोङो LINFP आव जों थाबैनो मिटिं लानानै जोङो मोनफ्रोमबो स्टेटनिफ्राय जोङो साबा रिप्रेजेन्टेटिभ लिंहरनानै बिथांमोननि जोङो स्टेट बडिखौ जों दानानै हरनो नागिरदों। आरो बडिया दाखांनाय लोगो लोगोनो बिथांमोननोबो जों जेनेरेलि मोनसे डेम' देखायनानै थाबैनो आरो बिनि उनाव जों नर्थ इस्ट जोङो मोनसे टुर्नामेन्ट जों फाथिनोबो थांगासिनो दङ। दा ओंखायनो आं सानदों जोङो सकबलखौ आरो जोङो एसे मोजाङाव लाबोफिननो नागिरबाय। आरो सकबलखौ जोङो सारा आसामजोंल' नङा, जोङो नर्थ इस्टआव बेखौ जोङो मोनफ्रोमबो पर्जानि गेजेराव जोंनिफ्राय जेसेबां हायो जोङो गोख्रों टिम बानायदों। आरो बिथांमोना मा होनदों, प्रत्येक माने दिनावनो मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो स्टेटआव थांनानै बिथांमोना फोरोंहैनो थाखाय रेडि जानानै दङ। दा ओंखायनो जोङो प्रथम दिनै नैबे दलजरा गामिनि मोनसे मा होनो माइ फोथाराव जोङो फिसाब्लाबो दिनै मोनसे जों डेम' लादों। आरो बे डेम'नि गेजेरजोंनो जोङो दिनैनिफ्राय मोनसे जागरन जाफिनबाय, सकबला जे मोनसे जागरन जाफिनबाय, बेखौ दिनै मोनसे फोरमान होबाय। आरो बिनि उनावनो जों कन्टिनिउसलि जोङो सकबलखौ जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट मोनफ्रोमबो जायगाफ्राव जोङो गेलेहोनायनि मोनसे पलिसिखौ जों लाबाय थादों। आरो थाबैनो जोङो मोजां मोनसे जोङो अल आसाम माने गेजेराव जों मोनसे कचिंबो जोङो लानो नागिरदों। आरो कचिंनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टखौ जोङो थाबैनो माने बडि दाफुंनानै होनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि लादों। अल इण्डिया हिसाबै दा आसामनि सकबल टिमा मा पजिसनाव दं? दिनै अल इण्डिया बेसिसाव जोङो साब जुनियराव जों सबसे टप नाम्बार 1आव दङ। आरो जोङो चेम्पियननि खेथ्रआव जोङो माने सिनियरनि खेथ्रआव जाहैबाय जोंहा अमेना सबसे टपआव दङ। बिनिफ्राय जोंहा मेन्सआ जोङो हौवासाफोरा जोङो सेकेन्ड पजिसनावसो दङ। दासिमबो जोङो फार्स्ट पजिसन लानो हायाखै, जिहेतु दासिमबो जोङो आसामा चेम्पियन जानो हायाखै। मानोना पान्जाबा बिराद स्ट्रं। जोङो सानदों एबार नेक्स्टआव जोङो मोनफ्रोमबो आसामनिफ्राय जुदि मोजां मोजां टेलेन्ट प्लेयारफोर मोनोब्ला जों फैगोन समाव पान्जाबखौ फेजेननानै जों सबसे टप, जोंना जास्ट हौवासाफोरल'सै जों फेजेननो। गथिखे जोङो दिनै मोनफ्रोमबो इभेन्टआवनो जों साब जुनियरानो जा अमेन चेम्पियनानो जा सिनियर, जों मोनफ्रोमबो बिथिङाव जों चेम्पियन खालामनो हायो। नाथाय जोङो हौवाफोरखौ मारै चेम्पियनशिप खालामनो हागोन, हौवाफोरखौ जों सबसे दिनै इण्डियानि गेजेराव सबसे टप जोङो आसाम हिसाबै जोङो खालामनो हागोन, बिनि थाखायबो जोङो जुजिबाय थादों। जायफोरा सकबल गेलेनो गोसो बिथांमोनहा माबायदि जगाजगनि थाखाय
गेजेरजों नोंथांमोनजों जगाजग खालामो बिथांमोना सफ्टबल गेलेनोबा जोंनि माखासे बे टेकनिकेल पार्टफोर दङ बिथांमोना जोंखौ खबर खालामनो हागोन आरो बिथांमोना फैयोब्ला जों बिथांमोनखौ फ्रि कचिं होनाय जागोन जों बिथांमोननिफ्राय थाइसेबो फैसाबो जोंनो नाङा बिथाङा जुदि जोंनि सफ्टबलखौ जुदि सोलोंनो इच्छा दङब्ला उत्सुक दङब्ला आरो बबेबा स्कुलफोरा जुदि सफ्टबलखौ जुदि बेबायदि माने लांहोनानै फरायसाफोरखौ गेलेहोनो सानदोंब्ला जोंनिफ्राय टिम थांनो थाखाय रेडि आरो जोंनो जास्ट बिथांमोना जानाय आरो थांनाय फैनायनिखौल' जोंनो होनांगौ जोंनो एक्सट्रा फैसा नाङा बिथांमोननो जोंनो गारि भारानि बेबस्थाखौ खालामना हरनांगौ आरो जोङो जेसेबां दिन बेहाय फोरोंनांगौ सप्तासे 10 दिन जों फोरोंनानै होबोगोन आरो बिनि थाखायबो बिथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामबानो जागोन बेनिखायनो नोंथांमोननि बे मिडियानि माध्यमजों जायफ्रा दिनै सफ्टबलखौ डिस्ट्रिक्ट हिसाबै एप्लिकेसन लानो गोसो दङ बिथांमोना इमिडियेटलि आंखौ कन्टेक्ट खालाय आरो बिथांमोननो जोङो मा होनदों कमिटिजों मोनसे फर्म खालामनानै होगोन दाना होगोन आरो बेनि गेजेरजों बिथांमोननो जों माबायदि प्लेयार प्रडाक्सन खालामनांगौ बिनि सायावबो जों बिथांमोनखौ फोरोंनाय जागोन आरो